कितने? अरे क्यों आर लगाण लाग रही सै? बाळक बाट देखण लाग रे गामड़े में। खाली हाथ आई है माँ, किमे लिया ना? भूल गई मैं, या ले। भूल गई। आरत आळा थाळ लिया। तावळे ले आइयो। के है यो? यू के है? पूनम, के करण लाग रही? भाभी। बाबू खड़े आड़े। तो इतनी देर होगी, परेशान हो ली मैं थारा। के हो गया इस? ए तो लत्ते क्यों उतारे? जींस। ते आरता तो कर लेण। आरता इसमें भी हो जाएगा। थमने नू ना बेरा, इतनी देर होगी, दुखी हो ली मैं खड़ी खड़ी। नौटंकी खत्म ना हो रही थारी। यो के है ये? थमने दिखता कोनी माँ, कपड़े है, और थमने वो भी आरती करनी सै, तो नू कर लो, नू के हो जाएगा? चुप! बहू ले आए सां मैं, मेरे कानी सुणे। तेरे वर्गी कंचनी नहीं, जो सर पर लत्ता नहीं, यो देखिए, ये खुकनी पर, इतना शर्म कोनी आई इनने? अरे भाभी, मेरे कर क्या आई है यो तू? के ले रही हो? मैं क्या करूं, मेरे तो पकड़ा दिए, गाल देखती ना बारणा देखती। हाँ तो क्यों पहरावे थे ये? मैं तो पक्का हुई थी अपने घर का रे, अब मैं तो जींस टॉप में चली जाऊंगी। ये तेरा घर कोनी, म्हारा सै, और उरे ब्याही आई सै। हाँ तो मन्ने बेरा है, ब्याही आ रही और बहू हूँ इस घर की। ये इसी बहू होया करे के? तो इन कपड़ा में बुराई के सै माँ? मैं वा सासू कोनी, तू जो भी करेगी मैं अपना मान लूंगी, फोड़ करूंगी। माँ, शर्म कोनी आती थमने? बोलिए, तू शेर सै तो मैं सवा शेर सूं। माँ। क्या रक्षण मन्ने भी आवे, कदे नहीं सोचती हो, अक मैं भी अनपढ़ सूं। माँ। जुलूस काढण लाग रही हो। जुलूस इसने काढे, मन्ने काढे है। तो माई तू चुप हो जाओ, गाल में सारे देखण ना रहे खड़े खड़े। इसने कौन देखे गाल में? ना, ये संस्कार है थारे घर के, घर में बहू आई। नून मर ले। ले जा ले भीतर, ना के मेरा के खून खराब हो जाएगा मेरे ते। तो माँ उसने लत्ते तार दिए थे तो तू हाथ क्यों उठावे थी? अच्छा, वा बकवास करे जागी, मैं सुने जाऊंगी। तमने न्यू कोनी बेरा मेरा किसा सुभाव सै। तू तो मेरी जामेड़ी है, तन्ने तो बेरा होना चाहिए। या भी बहू आ रही है, मुंह में बोल कोनी इसके। हाँ। और बाहर निकले जब इतना ओला काढ के लिकड़े है। तो माँ वा नई नई आई, उसने कोनी बेरा होगा अपना घर का माहौल का। मैं बता जाणू सूं, ठा ले यो। मैं ठा। शुक्र सै गाम की लुगाई कोनी थी, ना और रैली लिकड़ाई। चल भीतर चल माँ, तमाशा देखें लोग। ए, मैं कर दूंगी माँ। तमाशा तो बना दिया। चल। जो बाहर के बीच में इन्हें तार के लतड़े यार हाथ में दे दिए छोरे के। के था यो? या बात मैं पूछूं, के था यो सब? तू मेरे ते क्यों बूझा? मैं तेरे ते बूझूं, यो के था? बाणा जो तने करया। तो और के करती? 2 घंटे तक खड़ी थी, परेशान हो ली मैं। और थारे ते तो मैंने पहले भी बताई थी, अक मेरे पे ये तामझाम कोनी पहरे जावेंगे। तो फिर मैं के नाट्या था? कम ते कम तो देख ले रे, बारणे है के है? गाल में बगा दी सारे तेरे गाड़ी के। मन्ने ना बेरा, मन्ने जो ठीक लाग्या मैंने वो करया, पर तेरी माँ ने के करया? तो मेरी माँ ने ठीक लाग्या ना, वो मेरी माँ ने करया। न्यू जुलूस काढ्या करे के घर की बहू का? तन्ने मेरी माँ का जुलूस काढ्या रे। सारा गाम खड़ा खड़ा देखा था गाल में। कौन था? अरे घर के माणसां का अलावा कौन, एक आदमी का नाम बता दे जो खड़ा हो उड़े। अड़ोसी पड़ोसी चौगरदे देखे थे। हाँ, तो ठीक से, म्हारा जुलूस नहीं लिकड़्या, बेइज्जती नहीं है हमारी इसमें। तो वे तो आगे भी देखेंगे, मैं तो इसे ड्रेस में रहा करूंगी, मेरे पे कोनी पहरे जावे ये। मेरी माँ का व्यवहार देख लिया ना किसा है, ये बात तो सोच लिए, के होगा तेरे गेल, के ना होगा। तो व्यवहार थमने मेरा भी देख लिया होगा, थम भी सोच लियो आगे के होगा और के नहीं होगा। वो तो टाइम बतावा, किस गेल के होगा। टेम कुछ ना बतावे, जो मैं बताऊंगी ना वो होवेगा अब। तेरी बताई होड़ी आड़े एक भी कोन माने, और जो मेरी माँ कहेगी ना, सारे मानेंगे। फिर जे तने तेरी माँ की चमचागिरी करनी थी, फिर क्यों ब्याह रचाया मेरी गेल्या, नाट जाता रे। चमचागिरी तो मैं तेरी भी कर लेंदा, जद यो खेल नहीं कर दी तो। ठीक से पहरण ने कोई को नाट्या था, मैं नाट्या था कदे? पहले मन्ने भी हाँ भरी थी, अक हाँ ठीक से पहर लिए, पर कम ते कम भीतर आरता करके आ तो जा रे। खड़ी खड़ी के मेरी जान निकल जाओ बेशक गर्मी के माए, वो ना दिख रहा था तने? अक इतनी देर तक परेशान हो रही बड़े फेरा के माए, घर का तो कई लहंगा चुन्नी कढ़वाए तो ये पहरा दिए। तो फिर कितनी देर ने, क्या घंटे हो गए थे? अरे 10 मिनट भी ना हुए थे खड़्या ना, मैं नहीं पहर रहा कोट, मन्ने ना लागदी गर्मी। थमने आदत होगी, पर मन्ने आदत कोना। मैंने शुरू ते ये कपड़े पहरे हैं, तो एकदम ते क्यूकर चेंज कर दूं मैं? तो फिर अपनी आदत ना गेर ले, ठीक से, जो ढला ना, नू ढाल ले। आदत थम गेर लो, यो सब देखण की। आगे तेरे गेल बहुत बुरा हो जाएगा, या बता दूं, जब बात बहम से थारा, मेरी गेल कुछ बुरा कोनी होवे, मैं ज्यूकर रहती आई हूँ ना, नू ही रहूंगी। या मरोड़ तेरी माँ मर जाएगी। मेरी माँ का तने बेरा कोनी बे। व्यवहार में कितनी गंदी है, इन्हें ये सुधारी है। ओहो, देख, ये बुढ़ापा में कित जवान बना है, बंटन ठा के, कित पां ऊचक नीचक में टिक जाएगा, गोडन तुड़वा लेगी के, पां में मोच आ जाएगी। तो के करूं, पाणी कोनी चाहिए के घर में? पाणी चाहिए तो बहू ने फोन कर दे, वा आ जाएगी। इब तेरे तो पाणी कोनी चालै है। न्यूए ना जा रही वा, ब्याह में जा रही है। काल तो उनका बरात आई है, आज क्यूकर फोन कर दूं, भुंडा नहीं लागता न्यू? ब्याह ल्याए ने फिर आ जाएगी। अर बहू ने ना कह तो उस छोरे ने तो कह दे, वो तो आ जाएगा। वो जमाए घर जमाई होगी बैठ के उड़े। कुणबा में ना जा रही, सगे भाई का ब्याह था, अर दीपक उनका जमाई सै, सौ वाणे टेले हुए हैं। दुनिया के सालां का ब्याह हो है, पर न्यू महीने महीने कोई ना डटदा। वो ब्याह तो पार ना पड़ेगी, खेत क्यार भी संभालना है। महीना क्यां में हो गया श्याणा, 5 दिन गया ना होए हैं। ईब तो पहले यो खेत आड़े ही ना था, जब ना करवाया किमे। 5 दिन थोड़े हैं के? अरे बटेऊ चारे ते एक दिन जाया करें, मेला आले दिन, अर ब्याह ते अगले दिन उल्टे आ जाया करें। पग फेरया की भी रस्म होया करे, आज वो उल्टी भी जाएगी अर बटेऊ गेल जाया करें। थोड़ा दिमाग ले ले किसे पे। मेरा तो दिमाग बेरा कोनी, पर थारे माँ बेटा में घणा ए सै। सारे पग फेरे करवा कर, जापे धापे करवा कर, फिर आ जाएगा। इतना मत ना कहिए। फिर मैं के तने किमे काम की कहूँ हूँ? आप दुखी हो रही हूँ ना। अरे तू भी दुखी होंदी कोनी देखी जांदी ना मेरे ते। रहण दे। अरे खेत का बता, तू दुखी होके कर ले है। खेत का 2 दिन पाछा हो जाएगा, के उलझ रहा है खेत का? अड़ंगा चढ़दा हो सै बाड़ी में। चढ़ लेगा। बाड़ी का नाश हो जाएगा जी, के करांगे बता? चढ़ ही जागा, न्यू चढ़ेगा तो ब्याह वाणे तई जाया ही जागा। इतने इतने दिन कोनी जाया जाया करे, पर इब के करां, माँ बेटा ही चौधर सै, जो करोगे वो करोगे। के हो गया? किमे ना, वो करेट भर के टेके बर्फा खातर भाभी। देख ली होगी थारी नई भाभी। देख ली। गेट में बड़ी कोना, जै पहली अपना जंग शुरू कर दी। नू थोड़ी ना होया करे, पहरना ओढ़ना होया करे घर के भीतर। इब के बताऊं भाभी, सोचा तो नू थे कि जिसी तू है इसी आ जाएगी, फिर इब ना आई तो कर भी के सकां हाँ, झेलनी तो पड़ेगी, आखिर ब्याह तो हो ही लिया। तो जीजी, एक दो दिन का काम थोड़ी ना है, रोज का काम हो गया। इब या सारयां के आगे नू ही हांडेगी मुंह उघाड़े। और चल घूंघट खोल दिया, या भी देखी जागी, पर या तो जींस में सारा दिन नू ही घूमेगी। बाबू की भी शर्म ना करी इसने, गेट का आगे ही उड़े बता जींस पैंट पहर के खड़ी होगी। ए भाभी, नू कहा करै ना, कह तो कुपात्र जाम जार का आ जार वा आगी। अर मैं तो नू कहूँ माँ बेरा कोना कुकर डाटेगी अपना आप ने। इब जे इसने कोई सी हरकत करी तो माँ तो इसकी घेटी तार देगी। तो माँ की गलती कोना, सारी गलती इसकी है, इसने समझना चाहिए। और सबसे बड़ी गलती है अमित की, जब अमित ने नू बेरा था कि इसे कपड़े में रहेगी, तो क्या खातर करा था फिर ब्याह? वो भी तो नू सोचता होगा ना कि सुधर जाएगी, मान जाएगी, पर उसने नू थोड़ी ना बेरा था पहले ही दिन गेट के ऊपर नू जलूस दिखा देगी। बेइज्जती तो उसकी भी हुई है। छोड़, देखी जागी, जिसी आगी उसी आगी, भुगतनी तो पड़ेगी। जीजी, थम तो चले जाओगे 2 दिन बाद, देखनी तो हमने है ना। सारा दिन या जंग जीतनी इसके गैल्या, और के है। तू क्यां ने कह बावली, तू जिठानी हूँ सै, अपना काम तो काम राखी ने, वा बात सै क्यों गोबर में ईंट मार के न छींट खागी। चलो ठीक है, मन्ने क्यां ने कहनी है, कहण ने माँ ए भतेरी है। चाल, बस संदूक में किमे आया होगा, वो काढ़ के धर दे, लुगाई आऊंगी देख। तो मैं चले जाओ, इब उड़ै और बोलनी शुरू हो जाएगी वा। ये तो वा भीतर सै, बाहर कोन्या, आ जा, चल। रोटी भर लिया है। वो तेरी के आँच भी कोनी बाल राखी भाई। रे, सुना है? सुना है के बैरी हूँ। सुना है के देखिए, खेत में तो आया सूं मरदा पड़दा, our new कोनी आँच बाल दूं, होक्का पी लियो अर एक भर के ने। तो मैं कोसी पंख्या तले बैठी थी, मैं भी बाड़े में तो आई हूँ। अरे बाड़े में तो आई थी, आँच बाल के चली जा, तने बेरा सै मैं आऊंगा। उठ ले, मैं बाल दूंगी। बाल देगी, भी हवा चल रहा सै, के ससुरी। फिर एक आधी बार टाल भी कर दे हुक्का पीण की, रोटियां का टेम हो रहा सै। अरे तो रोटी बननी हो तो घाल लिया। थारा गया ही हूँ ना बाड़े में, तो देखूंगी भीतर जाके रोटी राटी पो राखी के। बस। बहू ल्या रखी जींस आली, के बेरा बनाई है कि ना बनाई है। जींस आली के उड़ाण हो रही सै, तोफर हो रहे सै। रोटियां टेम सै के यो, उड़ाणी तो तैयार पाणी चाहिए रोटी। हाँ तो बहू देखण थम गए थे ना, मैं ना गई सै ना। मन्ने तो न्यू बोल्या लुगाई ना जाया करै देखण ने। जे मन्ने न्यू बेरा होए अक इसी झुगले आली बहू आओगी, तो मैं ओड़े ही नाट आऊँ। अरे तो मन्ने के बेरा था, न्यू या जींस टॉप पहर के आ जाएगी। मैं बूझी जी तो न्यू बोल्या जी, माड़ी सी मॉडर्न सै, माड़ी सी तो मैं सलवार जंपर पहर दी हुई और तो के सै। या बात सही कहे, माड़ी सी मॉडर्न सै। रही बात सलवार जंपर पहरण की, तो मैं तो पहरे रही हूँ, थोड़े दिन में थम भी पहर लियो, क्योंकि बहू तो पैंट आली सै, वा तो सलवार जंपर पहरे कोनी, और ना वा करे घर का काम, ओड ओड तो नाखून बधा रही सै। अरे तो पैंट पहरेंगी वो किसे काम करेंगी, काम तो सलवार जंपर में होया करे, इसते अच्छी तो धोती बांध ले। स्याणा, काम तो करना ही पड़ेगा, चाहे किमे पहर लियो। अर ना काम करेगी तो के गुमड़े के लगावेंगे घस के ना उसने? के काम करेंगी? तै न्यू कह रोटी देखूंगी जाके बणी सै के ना बणी सै। हाँ तो देखूंगी, इब आई हूँ थारे आगे। घेर में एक जोटा लग गया सै, डांगरियां के तले गोबर चढ़ रहा था एक एक बिलात, सारा सोर सोर के ने गेर के आई सूं। अरे तो उनने भी लगाया कर काम, सेती ले जा। या बात दिल्ली ताईं जा सै, जे न्यू कह दे ना काम की, अक चलो मेरे गेले। फिर कद सीखेंगे? तै ना सिखाओगी तो। हाँ। फिर बाण पड़ जाएगी ना, फिर टोला मारे कौन की। सिखलाई सेंटर खोल रख्या है, अपने पीहर तै आई है, इसकी माँ ने भी किमे सिखाया होगा। देख ल्यूं जाके टूक पो राखे हैं के। अगल्यां ने तो मन्ने इसा सिखाया लागे सै, कहें किमे थे, बात किमे पाई सै। खा लिए टूक, आँच बाल के होकटी भर लिया। देख, आड़े बैठी है, रोटी बन गई के? ना, रोटी तो ना बनाई मन्ने आज। इब मैं आया हूँ, आ रहा थक्या गाम में, इब तन्ने रोटी ना बना राखी, मन्ने भूख लाग रही है ज्यादा। भूख लाग रही, कोई बात ना, 1 मिनट रुको तो सरी। दो समोसे मंगवा रखे हैं मैंने। अरे एक थम खा लियो और एक मैं खा लूंगी। मैं थारी ए बाट देखूं थी, ले आऊंगी। लो। लिया, जल्दी लिया। इतना मत खाइए, ठंडे हो जाएंगे। ना, सही है। खा लो इबे, फिर ठंडे हो जाएंगे ये। पहले ही घणे टाइम लग रहा है इनने। पहले ही घणा। लाइट ने भी इब्बे जाना था के? ले अब आप खा ले तू पहले। तो खा लो तुम भी। कोई ना, खा लूंगा मैं तो। चलो मैं खा लूँ, बाद में मैं हवा कर दूंगी, तुम खा लियो। सुनीता। हाँ माँ। रोटी कोनी बनाई? ना माँ, रोटी तो ना बनाई मैंने। तो तेरे बाबू रोटी मांगे है। फिर मैं क्या करूँ? हमने तो दो समोसे मंगवा लिए थे, एक ये खा लेंगे और एक मैं खा लूंगी। समोसा खा ले माँ। मैं कदे खाऊं भी सूं समोसे? खा ले माँ समोसे। तो माँ रोटी बना लो ना, नहीं तो पूनम बना लेंगे। क्या खातर बना ल्यूं मैं रोटी? थारा के बनेगा? पंजाली घालनी है के थारी? तो माँ मेरे तै क्यों सुनाने लाग रहे हो? क्यों, तू बड्डी कोनी इस घर की? तो बड्डी तो सारे फर्ज मैं पूरे करूंगी के? ए, तन्ने तो न्यू बेरा होना चाहिए अक तेरा बाबू आओ खेत में तो रोटी खाओगा। तुम तो समोसे खा ले, हम के तब न खावांगे? तो रसोई में चून धरया माँ, बना भी सको रोटी, मैं चून लेके कोना बैठी अड़ै। एक जोटा हो गया, धंधा फूक के आई सूं मैं घेर का। तो खाली कोनी बैठी मैं। काई धंधा फूक्या है ये टूक? उरै नै दे ये। रोटी बोले खड़ी हो गई, ना मारूंगी उड़ पे खींच खींच के ने। ये के बदतमीजी है, नू कौन खोस के लेके जाया करे? और या क्या बदतमीजी है? बैठ के रांडी रंडवा गीटण लागे थमे, घर के बड़े बूढ़े भूखे बैठे। तो बड़े बूढ़े का हाथ पैर भी तो दे रखे हैं भगवान ने, कट रहे हैं थारे, बना भी तो सको हो। तो बड़े बूढ़े के करेंगे, वा दूसरी आ रही, वा बना लेंदी माँ। ना, उसने तो शीशा में चढ़वाओगे। सदा। शर्म कोनी आंदी रे तने? खड़ी हो गई ने, और रोटी पो दे, ना तने बेरा है ना मेरे स्वभाव का। तो मेरा बस का ना है माँ, बतेरा कर लिया धंधा ही, मेरे ते क्यों कहण लाग रहे? इतना मुंह लीप दूंगी, मुंह के हांडे की थोबड़ा दूंगी, तने शर्म ना आंदी? अपने खसम के काम है माँ। बराबर बैठी सै, मैं खड़ी सूं। सुगली ये बहुत है तू तो। हाँ भाई। हाँ माँ। तू जमा ए डूब गया, तने न्यू कोनी बेरा अक भई रोटियां का टेम हो रहा, लिया के समोसे धर दिए। मन्ने खुद ना माँ भूख लाग रही थी, मन्ने। इस चूल्हे में पानी गेर दे, बेशरम है। खुद ने भूख लाग रही थी, न्यू कोनी कहेगा रोटी पो ले, सारे घर के खावांगे। माँ, म्हारे ऊपर तो तेरा जोर चालै, तेरी जींस टॉप वाली बहू आ रही, उसते क्यों ना कहंदी जाके रोटी बना देगी? बहुत स्याणा, बड़ी सुथरी सुथरी बात कहवे है। उसते क्यों ना, उसने तो छाती का लगाओगी ना माँ, मेरी गलती थी कि आज मैंने समोसे के खा लिए, थारे तो आग लाग गई। ए, छाती का तो सारियां ने लगा ल्यूं, जे ढंग की हो तो, पर तू भी खरबूजे ने देखे, खरबूजा रंग पलट गया ना, सारा धंधा पिट्या करे तू। आगे तक है। उसने भी तो पोल पाओगी ना, उसका आगा आगा काम करूंगी, उसके फर्ज ना पड़ते के, छोटी है वा। तो ना बनाई उसने रोटी तो उस पहले तू न्यू बता, तू मेरे जम रहा, किस बहू का जम रहा है? ए माँ, रोड़े मत ना कर, मैं रोटी बना लूंगी, तेरा आगा हाथ जोड़ूंगी, बना लूंगी रोटी, को ना मरती मैं। पहले बना ले रे। कळ्या करनी माता। एक जना कुआं में पड़ेगा तो सारे उसका मैं डाक मारेंगे ना, ढीम जरूर गेर के आवेंगे। ले बेटी, ले बेटा, राजी हो के जाइए। और सारा नेक टेवला कर दिया है। भाई साहब, दो 50-50 के मिल जाएंगे? हाँ, ए, तन्ने शर्म ना आंदी? जेठ ने कोई भाई साहब कहा करे के? तो क्या हो गया माँ, जेठ तो वो भी भाई बरोबर ही होया। हाँ, तो फिर पूंछ और बांध दे इसके। हाँ, तो बांध दूंगी, के दिक्कत सै? ना, के दिक्कत सै, वो छोरा और बांध दिए। ए बेटी, नाते सिर बोल्या करे हैं। लो जी। बाबू, आजकल सारे इन्नू बोले। के हो भाई? लो बेबे। अरे भाई, अच्छा कोनी लगे थोड़ा। देख, दो साड़ी दी है, बता। लो जी, या एक साड़ी और 500 रुपये ये मेरी तरफ का है। क्या हो गया? भाभी। ये 50 रुपये तो घणे हो जाएंगे, दियो एक बार वो 500 का, 500 का दियो। ले, ये 550 हो गए। ये तू मेरी ओड़ तो धर लिए मुंह दिखाई, और ये तिगने है ना, हमने कोनी चाहिए। आई बात समझ में? इसे मेरे घर में मांगणिये कोनी लेके जावे। एक बात बता जीजी। हाँ बोल। तू अड़े लेन देन खातर ही आ रही है के? क्यां तै ना आऊं, मेरे बाप का घर है। तेरे बाप का है? बाप का घर था, ये ब्याह दी थी आधी। एक तो है ना, काल की आड़ी, मन्ने नू ना कहे के बाप का था, थी, थू। ए बेबे, क्यों गरम हो रही है फिर तू? ले, 50 रुपए ले, मैं दे दूंगा। गरम भी नहीं हो। अरे। तेरी बहू ने तू सिर पर धर के नाच ले। बेशर्मो। हमने कई साल हमने दीदा में लुगाई मिली होगी, लेकिन हमने बेरा लुगाई किसी होया करे। इनके इज्जत हजम ना हो रही, खूब इनकी इज्जत मान सम्मान करने लाग रही। बढ़िया करो ना। तू करे के? तू सै इज्जत लायक, तने खुद ने बेरा इज्जत के चीज हो है? अरे जो नई नवेली दुल्हन बाहर कहूँ आगा के उघाड़ी हो जा, वो इज्जतदार घर की के? तू इज्जत की बात के उघाड़ी होगी? कपड़े पहन रखे थे कि ना पहन रखे? ये लत्ते म्हारे ही उघाड़ा है, क्या करे जो तू पहन रही है? तो थारी दुनिया अलग होती होगी, म्हारा घर में तो सब यही पहरे है, मेरी खुद की भाभी यही कपड़े पहरे है, उसने तो कोई ना नाटता। हाँ। अरे अगर ना, ना माँ, इसका मतलब यो कोनी कि तू उरे आके फैंसी बनी है। तम सारे पैदाइशी बेशरम हो, तू, तेरी भाभी, तेरी माँ, तेरा बाप, तेरे माँ बाप भी नू ही हांडते होंगे, है ना? इज्जत बेइज्जती का बेरा है कोनी। इसने बेशर्मी ना कहा करे, इसने कहा करे आजकल का पहनावा, और जो थम पहरण लाग रहे हो ना, इसने कहा करे गवारा का पहनावा। गवारा का ना, इसने कहा करे संस्कार में रहना, और ओ भाई। ज्ञान कहा करे बेशरम। राख ले इसने, ना तेरा के हो जाएगा, मैं वाए सूं, बदली ना सूं। तो फिर माँ, या के कहा तमने? ठीक से कपड़े पहन रही है तो। अरे क्या है कपड़े पहन रही सै? बहू नू कपड़े पहरया करे के? तो फिर बाबू, या बात तमने देखनी थी पहले। तमने देखनी थी। अरे इब उरे आके ना म्हारे संस्कार सीख ल्यो, उड़े पहर लिया, वो पहर लिया। या आदत अगले की, अरे ये पहर रही है। आदत है, आदत बदली भी जा सके है। ये लाखा के तिगने मन्ने बांडा या खुद तैयार करके क्यां तै ना पहर लेंदी, इस पे सूट भी करेंगे। तो जीजी, जो मेरे लिए साड़ी है, ये तो ले लो। तो बेटी, तू के साड़ियां की नदीदी है? चाल बाजार में। दिखावा जो ये करण लाग रहे हैं। इसने कहा करे मान सम्मान और इज्जत। मान सम्मान 10 रुपये का भी होवे है। तेरे रुपया की भूखी कोनी, ठीक? बेबे। तने कदे ये तेरा लोग पास भी कदे 10 रुपये ना लेगी। बेबे। क्यों रोला टला रही? रहण दे ना, क्यों सुनाओ, तने बेरा जद अगली। लोग का हाथ पल्ले कुछ होगा तो लेवेगे ना, माँ बाप देण लाग रहे खूब। भाई, इसने राख लेना, मेरा हाथ उठ दे, देर ना लगेगी। ले जा रमित। हाँ। इन्हें कह दे। बात कह दे, धरती मानू हो ये है संस्कार थारे घर के, ये है संस्कार। चली जा भीतर ने। हट जा तू भीतर है, तू भीतर बड़न ने आई है, बेशरम है। जा पहन ले और कच्छे कुच्छे अपने। सही कहा है बेटा। कोई बात कोनी। आ स्याणी, तू तेरे धोरे दे दे, यार, इन्हें दो तीन बात रुपया की ना होंदी। पहली बात तो या, अक इना पहरण का लखण कोनी, दूसरी बात या ना बोलण का लखण कोनी, और तीसरी बात या, इसने लखण ए कोनी क्या। भाई, वो तो दिखण लाग रहा से। ना, देण लेण में कसर छोड़ी है के? ट्रंक भर के सूटकेस और गाड़ी में धरवा दिया। अब पूरा मैं दिखावा करूं, यो दिया है मेरी बेटी ते, यो दिया है। ले बेटी, ये और ले तू। विदा, क्यों लेट कराण लाग रहे हो तुम? ले, अब भाई राजी होके जाओ, कोई बात कोनी। कोई बात नहीं, किमे चीज की जरूरत हो ना, हाँ। मेरे धोरे फोन कर दिए। जरूरत तो यह है माँ, बस ये बात है, मेरा तो जी कर बैग ले लियो। बेटी, तू तो चली जाएगी, मैं कड़े जाऊं? ले, मेरे और ले। मेरा तो ये तेरा बाप का दियोड़ा तोहफा मन्ने ओटना पड़ेगा ना। अरे बाप के बता। रहण दे ना पगड़धारी, आप तो बण्या हांडे इस तरह संस्कारी, और ओड़े बोल्या कोनी, तेरा मुंह कोनी पाट्या होगा, और तेरे छोरे ने छोरी कोनी मिलेगी। के छोरी जामण तेरे ये लुगाई? माँ, इसमें बाबू की गलती ना थी, और किसने बेरा था या आके नू करेगी? भाई, पाणी पीवे छाण के और रिश्ता करे जाण के। ठीक से, आ जाओ साहब। जा बेटी, आजा बेबे। आराम ते जाइयो भाई। बिठाया इसने ता। तै तो स्याणी मन्ने नू ए उलाहने दे से। मैं कह नू कही थी अगले ने, आगू ने नू भाई कहियो, आगू जींस पहरेगी। इसका बाप तो न्यू कोनी कहा जाता कि म्हारे रीति रिवाज म्हारे हिसाब से चालेंगे। चौधरी साहब, ईब भी फोन करके न्यू कोनी कहंदा, थारी छोरी ये लतड़े पहरे, ये चलत्तर करे, ईब भी डर रहा के? रुपये लेके आया है के औरतें? रे कोनी डर रहा, और मैं तो न्यू कहूं सूं, तन्ने समझानी चाहिए या। और मैं आड़े समझ जा, छोटी छोटी बात तन्ने बढ़ा मेरा समझावा जूत। जूत। मैं तो मड़ा मन मारता मैं उसके। देखे गोडिया तले गू काट दे अपनी भाभी आली का। तू तो आप जिद्दी पा रही से, अरे बालक से, कोनी ज्ञान है। बालक से आड़ बड़ी बांडी, खड़ी ऊंटनी ने चुंग जाया। सारा देश की धरती का बीच का बेरा रहा इसने। बाल्टी भर लेन, छिटम छीट होण लाग रहा। आज ये भैंस बांध के आया हूँ। दो जी हाथी खातर बाल्टी को। चला, चला गाड़ी। आ गया बेटा। माँ राम राम। राम राम। राम राम बाबू। राम राम बेटी। कसूता काम हो गया है, ससुराल जा बस बाबू। आए। कसूता के भाई, तू तो ब्याह में तो आई है, बैग बुक कित से थारे? यो रहा बैग। अरे फिर ब्याह में जा रहे थे, के पल्ला पल्ला ही बांध्या होगा तेरे ससुरालिया ने, कहीं हाँ। क्या है? हाँ। के ले आई बेटी? डाला बांध्या बाबू, तार के लेना है डाला। फिर तार लेना ने? घणा बोझ था, कुंटल एक का बांध्या है, उस तो ले। बस एक साड़ी? मेरी भी दी होगी तेरी माँ ने। या है माँ, थम बांध लियो इसने। मैं तो दोनों जने इकट्ठे सिमवा लियो ब्लाउज ब्लाउज इसके। यो के मतलब होया? ब्याह में जा रही थी, कोए न्यूए थोड़ी जा रही थी। कै दिन हो गए गई ने, बस एक साड़ी लेके आई है। माँ, माँ, साड़ियां का के है? यो तो लत्ता है, धोया अर खराब होया। रिश्ते नाते मायने राख्या करें। अर भगवान की दया तै दो दो भाई हैं, माँ, बाबू, भाभी, भरया पूरा परिवार है। के बात होगी ना दिए तो? उस भरे पूरे परिवार ने सिर पे धर के नाच ले। भाई, भाभी, माँ, सब क्यां में सै इब तो। एक दो तन्ने खंदा दी, बता। क्यों लेण देण पर डूब रही है? उरे दिवा लिए बाजार में तै। क्यां का घाटा सै के अपने? बाळक सैं आगे ने, जिसा दिया उसा लिया, इब किसका घर पाड़ लिया है? स्याणा, बात लेण देण पर डूबण की ना है, नेग की होया करे। जब हमने नेग दे के भेजी थी, तो इसने ल्याणा भी तो था। माँ, ये लुगाइयां आले फंड। इब कोई जितना देगा उतना ही तो ल्याऊंगी ना। बेशक मेरा पीहर है, मांग मांग के थोड़ी ना ल्याऊंगी मैं। दाव ले इसका दी, जितना किलकी मारा दी उठे। ओ, नीत खराब ना करे। बेटी बाप का घर ना पाड़ के ल्याया करे, कोई जिसा दे उसा लेके आया करे। ठीक सै बाबू। के दिखाऊंगी अड़ोस पड़ोस में? कै दिन हो गए थे बहू ने, मैं तो उस गुणगान गाती छकूं ना थी। बहू ब्याह में जा रही है, ब्याह में जा रही है, यो ल्याई है बहू ब्याह में तै। ए माँ, बिछड़ा ना, कोई बात कोन्या, पाछे देखांगे इन्हें। जा कर ले काम। मैं कह दूंगी मेरी माँ ने, माँ भेज देगी। ए बेटी, रहण दिए, क्यों बस रहण दे ही, म्हारी बेइज्जती ना करवाइए न्यू कह के, अक सासू ने जाके कही है, फेर ले आई है। या तो तन्ने आप भी सोचनी थी। आप या साड़ी तैयार कर लियो ना। तू ए बांध ले, मन्ने के मैंने साड़ी की जरूरत है। और फिर बेइज्जती भी ना करवावे। चाय बना लूं आपके खातर? प्या दी चाह तो तन्ने आंदे ही। ठा ले जाई चीथड़े ने। जा, हम बना लो चाय, पी लो, हमने तो पी है। चाय पी के भैंसा बांध के आए थे। ये चीथड़े ने बिठा ले जिए। नीत खराब हो रही सुसरी की। कोई ना बेटी, बतेरा दे दिया उनका भी था उसा। ठीक है, अपनी अपनी समझ होया करे। तन्ने के बेरा, 5000 की साड़ी तो ब्याह में बांधण खातर ले आई थी। अच्छा, वा साड़ी इस बहू तो 5000 की न्यू दवाई थी के? अक उड़े 10,000 की लेके आवे। माँ बाप जीवां ही भाई इसके, इब्बे यो हाल है, तो वो पाछे के करेंगे? देख, माँ बाप जीवो चाहे ना जीवो, अगला ने ब्याह था के अपणा घरां घाल दी ने, ये बहू भी बेटी समान हो है। अपणा फर्ज सै उड़ाण पराण का, जो कुछ भी खर्चा है वो आपां ठावांगे। अगला पे मुंह मत ना धोवे। तू अपने ज्ञान ना अपणा धोरे राख, ये लुगाइयां का काम है, यो मन्ने देखणा है के करणा है अर के नहीं करणा। ये लुगाई तो इन बहुआं ने जीणे कोन दी, न्यू भी देख लो, तम भी बहू थी। हाँ तो फिर हम के ना ल्याए? और जब ना ल्याए तो तेरी माँ ने बतेरा सिर फोड़या हमारा। फिर वो बदला लेगी के? तू बहू का सिर फोड़ेगी? फिर मेरी माँ में अर तेरे में के फर्क रह जाएगा? लाग रही नी। दिमाग खराब कर रखे है। के मैं तो या, और के मैं तू सिर पे बैठ। तू मन्ने सिखाण लाग रही। डेली जे तू ही बना देगी तो के हो जाएगा बेबे? बेबे, मन्ने भी बतेरे काम हो जाए। हाँ, एक आधा काम तो कर लिया कर तू। हाँ, तो मैं तेरा हाथ बटवा दूंगी, मैं नाटती कोना, पर जो काम मन्ने आवे है। बटवाना न्यारा हुआ है, हर काम करना अलग हुआ है। आगी बात समझ में? ये मैं घेर का काम करके आऊँ, घर का काम करूँ? बेबे, बात तो तेरी सही है, पर एक बात और भी तो देख, इस घर में तू एकली घणा खावे है के ना? मतलब, सवेरा ते लेकर शाम तक लागी रहवे सारे दिन, किसी ने कोई फिक्र ना है तेरी। तू के सोचे है, जितना ज्यादा काम करूँगी उतनी बड़ाई मिलेगी? और रही बात उस ननद की, उसने तू 500 रुपया दे के, बढ़िया साड़ी दे के, के दिखाना चाहवे थी? के दिखावा करे थी तू? उसका कोई गुण शान कोन्या। तो बेबे, इसमें गुण शान वाली कौन सी बात होगी? वो तो अपना फर्ज है। और छोरी कौन सी रोज रोज खड़ी रह, बताओ। बात तेरी सारी मानूं मैं, अक अपना फर्ज सै अर करना भी चाहिए, लेकिन बेबे, एक बात देखी तने, जितना आपां मान तान बढ़िया करां हां ना, इतना ही अपनी इज्जत सै। और आज जब मैंने हल्की साड़ी दे दी, हालांकि मैंने अपनी तरफ तै खूब बढ़िया साड़ी दी थी, पर उसने बढ़िया ना लगी, तो क्यूकर मेरे मुंह पे मार के गई है? इस चीज तै नू बेरा पाटे है, जे काल ने अपने माई टोटा आ गया, तो अपनी कोन्या या। एड़े तो बेरा लागे है, कौन अपना है, कौन पराया। या बात तो तू ठीक कह पूनम। चल मान ले, इब तो मेरा ब्योंत भी बढ़िया है और मैं घर ते भी बढ़िया कपड़ा लेके आऊँ हूँ। कल ना भाई टोटा ना पास आनी जानी चीज है, कल ना मेरे में टोटा आ गया तो या तो मेरे गैल भी नुए करेगी। तो बावली, और के समझाण लाग रही हूँ मैं तने? बहू का चाम प्यारा कोनी होवे, काम प्यारा होवे सै। जितने तू काम कर रही या है। बात तो सही बेबे, काम करूँ इतना इतना महाराज जी बोले है, जिस दिन काम ना करूँ ना, उसे दिन अपना चढ़ जा, अपना राशन पानी लेके सर पे। हाँ तो चढ़ेगी, जब उसने नू दिखण लाग रहा अक बहू कोनी, नौकरानी सै, नौकरानी तरियां बरते है अपन। तो काम तो करना ही पड़ेगा, करां के, कित जावां, कौन सा कुआं में पड़ूं जाके ना? बेबे, काम सब करे है अपना घर में, लेकिन सारे बांट बांट के। बहू का माथा पे ना लिखा रहवे, सारा घर का काम इसने एकली ने करना सै। कह दूंगी, आज के बाद माँ आवेगी, माँ अपना काम आप तू कर और म्हारा काम हम कर लेंगे। और रही बात ननद की, तो इब की बार आवेगी, मैं भी चालती ना 20 रुपये पकड़ा दूंगी। फिर बेरा पाटेगा, देखिए क्यूकर रंग बदलेगी फिर। जाए पाछे कौन सी राजी खुशी की पूछ ले है, एक बार भी फोन ना आया है गए पाछे, भाई मैं पहुंच गई कि मैं जा ली कि मैं राजी खुशी हूँ, ठीक हूँ, देख ले। क्यों पूछेगी राजी खुशी? उसने जो चाहिए था वो मिल गया, गई अपने सासरे। ये फिर एक दो महीना में आई खड़ी रहेगी। चल ठीक है, इतनी भड़क ना ले, आगे की आगे देखी जाएगी। अरे बेबे देख, मैं तो अपने पढ़ूंगी, मेरे बस की कोन्या ये काम काज। अपने बढ़िया कोई नौकरी नाकरी थ्यागी तो सबसे बढ़िया है, गैल छुटेगी। बेबे तू तो पढ़ लेगी, मैं कौन सी कॉलेज में जाऊँ, मेरी तो कॉलेज या है। बेबे देख, मन्ने तो आंदे यो धंधा संभाल लिया था, इसते बढ़िया तो मैं भी नू कह दूँ ना कि मैं भी पढ़ूंगी, तो आज ये कर्म ना फूटा मेरे। हाँ, तो सोचनी चाहिए थी, तेरी जिंदगी सै, तन्ने सोचनी है, तन्ने नरक बनानी है, स्वर्ग बनानी है, सोचिए जरूर इस बात पे। माए, कुर्सी लिया उरन। कुर्सी के लिया, वो मैं नू कहूँ थी घर ना जा आऊँ के, सामण लाग रहा था, मखा नू तो हाथ कोनी के ले भाई, भाई है, लेना होगा। फिर ना लेना होगा तो? तो मैं खुद चली जाऊंगी माँ। क्या खातर है? सब जा हमारा छोरी अपना गांव में, बार त्योहार में सारी छोरी छापरी आई पाऊंगी, मिल आऊंगी। फिर बेटी नू तो देख ले घर का काम कुकर चालेगा। वो महारानी तो काम करे कोनी, मन्ने पीस दो तम सारी बार। तो माँ उसने काम की कहोगे जब ये तो काम करेगी? इब आगा उसने काम करने मिल रही है तो वा क्यों काम करेगी? तन्ने के लागे है? तेरे लेखे तो मैं कहंदी कोनी उसने काम की। वा नकटी है बेशरम, और बेशरम का कोई पान सिराणा होया कोनी करे। तो मैं काम के चक्कर में किते आणा जाणा भी छोड़ दूं के? मैं बंध गई खुट्टे का, अक भाई काम कौन करेगा? मन्ने नू बता, कै दिन खातर जाओगी? बस 2-3 दिन। एक रात में कोनी साध ले? माँ, एक रात में तो जाऊंगी, के बोल बतला लूंगी, कित उठ बैठ लूंगी, बता, एक रात में के होवे? 2-3 दिन में के हो जाए? तो ओड़ा प्लाट की लीलामी करनी है बावली? सांझ ने जावे छोरी, सवेरे उल्टी आ जा। माँ, देख, इससे बढ़िया तो टाले कर दूंगी फिर मैं जाण ने। मुंह ना फुलावे। हाँ, तो एक दिन में के करूंगी? थक्या हारा जावा आदमी, एक दिन में बता के बोल बतला लेगा कि इसका घर ना चली जाऊं। एक बात सै भाई, थारे गेले तो बोल बतलाण ने भी पंचायत करनी पड़े है, मेरे गेले तो बोल बतला सै कोनी थारी। एक तो वा भीतर तै कोनी लिकड़े, शीशा आगे झुंड की नाई कड़ रहे, अर तन्ने काम में फुर्सत कोनी लागे। देख मेरी बात सुन, मेरे गेले ना बतलाओ, अपनी माँ गेले तो बतलाया होगी। तू एक दिन जाण का और एक दिन आण का, और एक दिन रुकण का। एक दिन रुकण। हाँ, तो 2-3 दिन, 3 दिन की तो मन्ने ही कही थी माँ, पहले नहीं मान। तीसरे दिन आई रही है बेबे, मेरे पे काम ना बनागा। ठीक सै, तो कर लूँ तैयारी? कर ले, रोटी पो के चली जाइए आज वाली। माँ बना दी, रोटी बना दी, सब्जी भी बना दी, झाड़ू पोछा भी कर दिया, घेर का भी सारा काम कर आई मैं। बेरा नहीं बेबे, बन तो मैं रही सूं। बूढ़ी ढांड ने ऊँ भी जी कोनी लागे मेरा तो पीर में। अर जाके जे 15-20 दिन डटा, तो लोग न्यू पूछण लाग जा, बुआ नी कुकर आ गई, इतने दिन कुकर रहेगी। बेरा ना ठावेगी कि ना। हेलो। हेलो, राम राम जी। हो रही है राम राम। चौधरी, तन्ने शर्म नहीं आई? के बात होगी जी? ए, थारे एक छोरी, और के ले दे के भेजी है तमने? ब्याह में जा रही थी वा। चौधरी, जो जुड़या वो तो दे दिया। क्या दे दिया? एक तक ना लेके आई है, इस तो फालतू तो मन्ने दे के भेजी थी। वो कह्या करे नेग देवे अर नेग लेवे, तमने तो शर्म ना आई माड़ी ही भी। अक सासरा के वा के दिखाओगी? ना जी, इसी बात ना है। फिर किसी बात सै? भाई का ब्याह होया था, ईब तो उसने फालतू और लेनी चाहिए थे, जो और बार ल्याया करती उसते तो। चौधरी, हमने तो फालतू ही दी है, थारे देखण में फर्क होगा। थारे तो कति धरती में हाथ टिक गए, के फालतू दे दिया? एक तक ना घाल के आ रही थी झोला में, न्यू बता, के तो वा पहरेगी और के मैं पहरूंगी? मन्ने तो कही थी संदूक में तै अच्छी लागे वा साड़ी ले जा, फिर न्यू बोली फेर आऊंगी, फेर ले जाऊंगी, तो बेटी के बूढ़ी हो राण दे ने, जब इब्बे किम्मे ना दिया, तब फेर के लेके आओगी? और तन तो गाम में रवे है, तन्ने तो सारा बेरा होना चाहिए। के लुगाइयां ने दिखाऊंगी, आस पड़ोस में के दिखाऊं मैं, न्यू बता। 10 दिन की न्यू कर रही थी, बहू जा रही है ब्याह में, बहू जा रही है ब्याह में, न्यू ल्यावेगी, न्यू ल्यावेगी, के आग ल्यावेगी? चौधरी, अपना घर की इज्जत के राखनी, आपका हाथ में हो सै। के इज्जत राखां इब इसमें? इब या चीज भी हम सोचां, या इज्जत राखनी थी जब तो इतना दे के भेजी थी। कोई बात नहीं, बेटी बूढ़ी हो जैसे, देना लेना बूढ़ा कोनी हो, फेर दे देंगे, फेर दे देंगे। इब तो तम जियो थे, माँ बाप बैठे हो, न्यू बता, तेरे जिंदे जी यो हाल सै, पाछे के होगा? ना, हम सब किमे दे के मरांगे, छोरी ने चिंता ना करे। रहण दे तू, दे के मरेगी, इब बाणा सिर तो दिया कोनी, अर फेर दे देगी। फिर भतीजा हो जी, चुच्ची दवाई दे देंगे, सारी कसर काढ देंगे। हाँ, जो कसर रह रही है, वा फेर पूरी कर लियो। मन्ने तो इसा लागे है, भतीजा होगा जब इतना भी ना मिले। इसी बात क्यों करो चौधरण? भतीजा होगा जी, इस तै घणा देंगे। थारे न्यू मन में बहम सै। अर हम तो न्यू चाहवां हां कि अपनी बेटी ने सब तै अच्छा द्यां। फिर इब दिया क्यों ना? नेग तो ईब था देण का, ब्याह में दिखर सब न, भाई का ब्याह था, भाई के ब्याह में तो आई है। तावल थी जी, अर हाथ जोड़ के माफी मांगां हां, कोई बात न, गलती माफ कर दे भी कभी के। थारी तो जरा सी लागे है, माफी मांगां हां, फिर कहण आला भूंडा हो जा है। कह ल्यो जी, झोली मांडे खड़े हां, बेटी आले हां। ठीक सै, राम राम। हेलो, हेलो, राम राम कर गिर। अरे किससे बात कर रही थी, किसका फोन आ रहा था? क्यों, आपां के बाबे हां? अक अपना कोई रिश्तेदारी कोनी, कोई यारा प्यारा कोनी। छोरी अपनी ब्याह राखी, छोरे अपने ब्याह राखी, रिश्तेदारी में तो फोन आ रहा हो। फिर झुंझल में क्यों आ रही सै, बता दे किसका फोन था। आरजू की सासू का था। अच्छा, के कहती? धमकावै थी मन्ने, बोली एक साड़ी दे दी, 500 रुपये दे दी। बोले के देने में दिया, 10 दिन हो गए ब्याह में गई ने। बात तो उसकी भी ठीक सै। देख, छोरी के रोज आवै सै। मैं तो कह दी स्याणा, मखा हाथ जोड़ के माफी मांगू हूँ, भतीजा हो जिब ले जाएगी, किमे ले जाणा हो, रूम ठेकरी पैसा दे ला। हाँ। बोली हाँ, जिसी पार तारी, इसी भतीजा होगा जिब तार देंगे। अरे कदी तो बेरा कोन्या था हमने, बहुआं भरोसे रह गए, समझा दिया यार। मन्ने कही थी उस छोरी ते, बेबे संदूक खोल के ना साड़ी ले जा तो अच्छा जी। वो आप भाभी आएंगे लाडली, कल तो मेरी भाभी देंगी, वो ही लेके जाऊंगी। वो भाभी देगी, वो भी मार गई आंगण में बगा के ने। अरे तो के करे, वो किमी ढंग की भी तो कोन्या थी, के करे छोरी भी। अरे छोरी आवे तो उसका मान सम्मान सुथरी ढाल होना चाहिए ना। स्याणा, बेहुदा जाम जा, बेहुदा आ जा। बस नुए सै, बात तो ठीक सै तेरी। फिर तू इन बातां ने छोड़, मैं तो तन्ने एक बात और बताऊं। बता दे, मेरा तो खोपरा पाटण लग गया। ये सामण गया लाग, अरे मैं तो हरिद्वार जा सूं कावड़ ल्याण ने। के? कावड़ ल्याण जांगा हरिद्वार है। कानां में डट्टे ठुक रहे हैं के? क्यां में जागा? क्यां में जागा, जांदा तो जांगा बस में, अर आऊंगा पैदल आऊंगा। या सांस की बीमारी हो रही है, दमा तेरे उठ से खेत में जांदे, ल्याओगा कावड़, चाल्या कोन्या जांदा खाली है, अर बीपी तेरा बढ़े, शुगर तेरे, कौन संभालेगा रास्ता में? पैदल चलूंगा कावड़ ठा के, गांव वाला मंदिर में तो धूल जमी पड़ी रहे, अर ओड़े जा कावड़ ल्याण ने। अरे बीमारी तो लाग रही सै, वो लाग रही सै, फिर उड़े जावांगे ना बाबा के, तो बाबा ठीक भी कर देगा। अर मैं तन्ने कहूँ सूं, तू भी चाल। अरे बालक चिलक दिए ब्याह, ये फ्री हो रहे सै, राम का नाम क्यों ले लेना है? घणा बाबा के कावड़ कर गंगा जल के पाछा पड़ने की जरूरत ना है। अपने घरां आवे कोई मंगता भिखारी, उसने रोटी खुआ दे, कोई मेहमान आ जाए उसकी सेवा अच्छी कर दे, और भाईचारा गेला बनाए रखे, वाही भक्ति सै। अच्छा, अरे देश जाण लाग रहा है, बावला सै के? तने बेरा के लाखां में जा हैं। फिर के जीत के ल्याओ हैं? जीत के ल्याओ हैं। अरे भगवान का नाम ले सै। फिर भगवान का नाम मुंह में तो घरां ही रट ले, ठीक रहे, ओड़े के भगवान कोनी, कण कण में सै भगवान तो। अरे तू कोनी माने, ना तू तो गई, ना तने खड़ खाई, ना बड़ाई, ठीक सै ने? आ तू जा ले तो ठीक सै, ना मैं जाऊंगा। जाणा तन्ने भी कोनी। मैं कोनी जाणा, मैं उरे के करूंगा पड़्या? हट, घरां और बतेरे काम सै। कह, अच्छा, ये मैं काम करूंगा। क्यों काम करने क्यों रहा? मैं लाग रही काम करने। अरे बेटे रहे, बहू रहे, ये मैं सारी उम्र काम में करी जाऊंगा। और? तेरा के सै, तू तो भीतर लुगाइयां में रह सै, अर मन्ने काम भी के सै बता। मेरा जी जाणै लुगाइयां में जिसी रहूं हूँ। एक दिन रह के देख, मेरे ला दामण पहर के न बेरा पाट जा। तन्ने स्याणी मैं कह दी, मेरे वो सै ने कुर्ते पजामे धोती, वो तह करके ना, अर एक बैग में घाल दे। ठीक सै? घर तै साग दे, फिर फूड खुआवे। घर तै कपड़े धोऊं, सर्फ साबुन लगाऊं, भाड़ा देऊं, अर घर तै माणस जा, our new तसल्ली कोनी, उल्टा आओगा कि ना आओगा। अरे माणस के सदा खातर जा सै, 10 दिन में उल्टा आ लूंगा। मेरे पे कोनी हो यो काम। हाँ, ना हो ना, तो मैं अपना आप जचा लूंगा। तेरे ते तो किम्मी कोनी हो। मैं आड़े बैठ के मार के पसारा बैठ गई। मेरे गेल मैं बैठी तो आगे बैठ गया झड़क के, अर उठ के चाली तो मेरे तो पहले डाक मारी है, सपलोटिया सा। सपलोटिया तो पंडा छुटाण में लागी रहे सै। इब ना छोड़ूं पंडा मैं। हाँ। मरी मरी भी तेरे कंध्या पे चढ़ के चलूंगी सासू के। जूते भी निकले, बाहर पाऊंगा। सुना है के? सुना है? मैं तो जाऊँ। और उठ लिए आराम तै। के जाओ? जाऊँ ड्यूटी पे। चाय बना दी है तेरी? 7 बजे सै अभी। तो फिर 7 बजे है तो जाना नहीं है? ठीक सै, तो जाओ। लिकड़ूंगा ना, जब टाइम तै पहुंचूंगा। बेरा हो इस बात का। ठीक सै। पर तू उठ लिए आराम तै, हैं? हाँ, उठ और चाय बना दी, चाय पी ली उठ के बस। तो मैं उठूंगी 2 घंटा बाद, वो सीळी चा पीऊंगी के फिर? चल कोई ना, और बना लिए। मैं तो मेरे खातर बनाई थी, मैं एक कप तेरी बना दूं। ठीक सै, बाप बनवा लूं मैं। ठीक सै, जाऊं फिर मैं? ठीक सै, जाओ। जूते कड़ै पड़े मेरे? बाहर पड़े होंगे, पूछ लियो माँ पे। माँ नै के बूझूंगा? बाबू का बेरा लग गया माँ? ना बेटी, को बेरा लग गया नहीं। इसा कड़ै गया बाबू? बेरा ना बेटी, मैं तो नाटी थी घणी ए, ना जावै कावड़ लेण, ना जावै, पर मान्या भी हो। इस उम्र में थोड़ी ना जाया करै कावड़ लेण बाबू, आप बता बुढ़ापा में क्यों दुखी हो रहा है? उल्टा है भूंड की ढाल बेबे, मेरी के किमे मानै है, मैं तो मैं बह बह करके रह जाऊँ। जितने साथ जा रहे थे ना, सब तै पूछ। कोई बात ना, आ जाएगा, के भरोसा माँ, तन्नै भळोंदा हो, आ लिया हो, ना किते राह में रुक गया हो। इसा तो कोनी तेरा बाबू, फोन फान बंद हो गया तो और किसी का फोन तो फोन कर दिया करै। कई बार गाम चल्या जा आपका माम्या के, तो वा मामी राख ले तो फोन करया करता कि मैं कोनी आऊँ 2 दिन, मामी चिपट रही सै, रह के आऊंगा। इब के बताऊं बेबे? ओळे लाग रहे हैं माँ, और तो के, न्यू कह्या करै, ओळे लागै जिद न्यू ही बण्या करै। ए, इस घर का तो बेरा कोनी के किसकी नजर लागी बेटी। सही कह, राजी रजा रहा करते। अच्छा, न्यू बता, चाय पाणी पी ली तन्नै? ना ए बेटी, चाय पाणी कड़ै पी ली, मैं तो उठी ए ना हूँ। ये तो माँ, 8:30 बज रहे हैं, खड़ी हो, चाय पाणी पी। ए बेबे, भूखा पेट के चिंता हो है। चाय पाणी के कोई बना के देवैगा? वा एक तो तेरी भाभी गाम जा रही सै, अर एक वा महारानी उठी ए ना है। हाँ, तो उसनै जगा, सोण खातर थोड़ी ल्या राखी है। हाँ, देखूं बेबे, उठ लेगी के। और? नहीं जगाऊं सूं। ठीक सै बेबे, कर ले काम, काट दिए फोन है। ठीक। अरे राम रे। ए भगवान। गोडे हटा गए। मैं के किसी की बाट देख्या करदी चाह पाणी। अरे बे। बहू, ए पूनम, सुणै कोनी इतना? देखे गहरी नींद में सुत्ती है, पर कोड़ दिन चढ़ रहा। मतलब दिमाग खराब सै के? फिर उठै कोनी। के चाहवै तू, सोण देगी ना सोण तू बुढ़िया? बढ़िया करे बेटी तन्नै। यो तो कतन ना मारया, मेरा भगवान नै मार दिया। एक तो सिर पै माणस कोनी, मेरा जीव है कि मर गया, कै दिन हो गए उसनै गए नै। अर ऊपर तै तन्नै भी हटा दिया। आज मैं कती धरती में गाड़ दी तन्नै। ये तेरे धोरै मेरा गुजारा कोनी हो। ये मैं ना रहूं तेरे धोरै, मैं तेरी रह ली। तेरे तो वा ही ठीक थी, कह दिया करदी, वो काम तो कर दिया करदी। बहू गाम के गई, तू तो धरती सिर पर ठा ली। ये बेफालतू के ड्रामे तो करके दिखावे ना, सवेरे पहले रोण लागी, कोई मर गया घर में? मैं क्या ड्रामे करूँ थी? ड्रामे तो तू आई थी उसे दिन करण लगी थी। पर ध्याई, तेरा घर तन्नै मुबारक हो। एक बात बता, जावेगी कित? कित जावेगी घर नै छोड़ के? कौन उठेगा तन्नै? मन्नै बेटे बेटे ना जाम राखे, मेरा एक बेटी भी है। कदे न्यू सोचदी हो, थारे की ढाल मैं फैशन फैशन करे हो। मैं न्यू कहूँ हूँ, बुढ़ंगड़, बुढ़ापा में मतना तमाशा दिखाओ गाम नै। और रही बात बेटी की, कोई कोनी ओटे तन्नै। 2 दिन का होया करै ड्रामा, 2 दिन बाद वा भी धक्के मार देगी, फिर कड़ै जावेगी? मरणा मंजूर सै, पर या जिल्लत भरी जिंदगी मैं तेरी नजरां के सामने ना जीऊँ। के जिल्लत भरी होगी? पार एड़े पड़ेगी तेरी, कित जावे मुंह उठा के? कर ले खूब ड्रामे। अपनी गलती कोनी दिखे, सूती के ऊपर पाणी गेरेगी तो और तेरी आरती तारूं। आवेगी एड़े ही, हांडिया की तो हांड काण है जित। के भाव है रे आलू? मन्ने तो 35 कर दिए थे भाई। ए माँ, आलू रहण दे, इनमें करेले कुरेले ले ना। ए निरी वार में बणे हैं करेले। हाँ, तो मन्ने बनाने हैं ना, मैं बना लूंगी आराम से, तो मन्ने के सारे पर अच्छे तो ना लागते, कितना ए किम्मे कर ले, कड़वे रहे रहे हैं। तन्ने भी ना आलू अच्छे लागे बाबा। गंठे के भाव दिए रे? भाई, बहुत महंगी सब्जी ले रहा है तू तो। भाई, मन्ने छह केले और दे दे, मैं न्यारे लेके जाऊं, म्हारा पी दिए ये तू है। फिर न्यारे क्यां तै लेइए, ले तो लिए। माँ? ये ले लिए, ये खा लिए। माँ, राम राम। राम राम। अचानक क्यूकर? राम राम चौधरण। बस। राम राम चौधरण। राम राम। राम रूमी तो ले लो, के बात? उदास क्यां तै हो रही है माँ? ना जी, रूस रे कोनी, बस बेटी कई दिन में दिखी ना, तो एकदम थमने भूल गए। न्यू भूले जा रहे बेटी ने देख के। न्यू क्यूकर आणा होया छोरी के घरां? छोरी के घरां आया तो ना करे। उड़े भीतर ले चाल, उड़े बातचीत करो बैठ के आराम तै। आगी बेटी का के हो रहा हाण ने? बूझूं तो न्यू हूं ना, किमे अल्ला न पल्ला, खाली हाथ आण खड़ी होई। पहले जमाना में बेटी के कोई जाया भी करता? तो माँ, ये सब्जी वाला आ रहा है, इस पे ले देगी ना फली, क्यां तै जाता रहा दूसरा का आगे। ए बेटी, ले रखी है, चलो भीतरां ने। अब फिर इस पे तो हम ना ले लेंगे। अच्छा, चल ले चल। गाल में बैठ के बात कौन मैं ले आऊं सब्जी माँ, तू चल भीतर। तू चौधरण गैल चल, मैं ले आऊं सूं। चल बेटी, तू भी तेरी माँ गैल। आजा चौधरण। ले भाई, हो गया तेरा, दे दे। हाँ तो गई छोरी के। एक जी तो न्यू करे, 5-4 दिन रुक जा। अर चौधरण के बोल देखूं, तो पाणी भी पीण ने ना जी करे। न्यू करूं, इन्हें बताऊं कोनी मैं क्यूकर आई हूं, नहीं तो और बेइज्जती हो जाएगी। फिर दो पायां ने जगह ही कोनी। आजा न चौधरण, कित रहगी? ए माँ, इतनी आराम आराम से क्यों चल है? जल्दी जल्दी चल ले, हार गई होगी, मैं समझू हूँ, कोई बात कोनी, बढ़िया सी चाय बना के पियाऊंगी मेरी माँ ने। बेटी। उरै बैठ जाओ ना माँ। आड़े ठीक से लाइट भी ना है, आड़े पेड़ तले। ले आ तू, इधर ये बैठी है। बैठ चौधरण। मैं चा चढ़ा दूँ इतने माँ, हैं? एक कुर्सी और ले ली फिर बाबू। और बता चौधरण, बेटी के घरां क्यूकर आणा होया? बेटे ने ता तू तो ना दी है। इसी बात करण लाग रही है, ढंग की बात कोई तो कर लिया करे। मजाक करे है जी। और चौधरण, राजी खुशी सारे घर ने? हाँ, हाँ, राजी खुशी। चलो, बालक बहू सही रहे? हाँ, ठीक रहे है जी। स्याणा, बात मैं कती सही कहूँ हूँ। बेटी के घर तै काण मुँह काण जाया करें। अरे या न्यू ए आगी। ना जी, इसी बात क्यों करो हो? आए जा करे, बेटी खातर जी उठ जा तो। हाँ, आपा आगी फिर फेटण। छोरी ने उड़ै बुलावे तो किमे देणा पड़े रे। वह लेण देण की बात फिर चला दी ना। चौधरण का पाणी भी घेट को तला नहीं उतरण दिया है। के बात चला दी? ब्याह में इनने काम इसा कर रख्या है, सारी उम्र उलाहने तो मिल लेंगे इब। किमे ना होया करे, कोई घाट दिया जा, कोई बाध दिया जा ना। चौधरण, सही कर रखा है, इसकी बात का बुरा ना मानियो। ना जी। डटण आई है के? ना, डटण ना आई, परले मोहल्ले में वा छोरी ब्याह रखी अपने बगड़ की, तो उनका कान करवाण आई थी। अच्छा। देख चौधरण, मेरा तो यो मानना है, काण मुँह काण गाम आवे ना, तो अपनी छोरी के कसौण ना करया करे। तू आ तो रही अगले का मुँह काण, और कसौण करण आगी म्हारी। ना जी, जाऊँ, मैं तो खड़ी खड़ी आई हूँ, मैंने बोले, तावड़ी मिल्या, बस आ रही थी तो गाम कसौण में। के होते? काण मुँह काण आड़ा आदमी आया जाया करे, और चौधरण, जाण दो न, तड़के चले जियो। ना जी। बेटी का घर कौन डट्या करे? लो चौधरण। न्यू खाण माड़े के करण लाग रहे हो चौधरण यो? ये छोरी ने दे दियो। छोरी ने दे दियो। और तू चाय बनाण जा रही है चौधरण, कित जाओ? चाय पाणी पी के चले जियो। चाय ना पिया करे जी। बेटी के घर का पाणी भी ना पिया करे, प्याऊंगा चा। आई थी, बात इसी करण लागी, कित बैठे थी? हाँ, तेरा तो अच्छा जी लागे ना चौधरण धोरे। तू रिश्तेदारां ने देख के कित राजी हो सै, 5-7 दिन कित, 5-7 मिनट कोन डटण दी तने, आगली खाट के ऊपर ढंग तै बैठण भी ना दी। तो बेटी के घरां न्यू ना आया। ए बेटी, वो परला मोहल्ला में कान करवाण आ रही थी ना, उनका बेरा आ गया, चली गई। हमने तो बतेरी कही डट जा। सुनी तो कोन्या ना। गई वो आरजू, वो गाड़ी लिकड़ जाए बेटी उसकी फिर। ले पी ले चा पी। ले पी ले। आप आ जाएगी देख के या, ना ही पाओगी जब। सुन बता। ए, के बतावां, हमने तो बतेरी कही उस ताईं, अक बैठ जा, चा बणै है, चा बणै है, ना ही मानी अगली। इब के करां फेर, के गेल गेल होवां? लिकड़ जागे ना, फेर मन्ने वो उरा छोड़ जांगे, इसे तावली है वह। ले, ये पीसे दे के जा रही तेरी माँ। ये तेरे लिए भी दे दे, धर देगी, गेर देगी इन्ने। क्यों दे दूं? मुश्किल सी तो दिए हैं, ये भी इसने पकड़ा दूं। तन्ने रिश्तेदारां गैल इसा काम करके तेरे घेट तै नीचे चा उतर जाएगी। सब क्यां उतर जाए मेरे घेट तले तै। उनने म्हारी गेल बहुत बढ़िया कर रखी ना। जै तन्ने ट्रक भर के दे दे ना, तो उरे ताईं उसने चूरमा भी खुआवाई। इब चा पी लेण देगा कि भीतर जाके पीऊं? ले, मैं परां बैठ के पी लूंगा। हाँ, तो चल जा। आराम तै बैठ के। क्या है ना, चौधरण का है माती। हाय पूनम, माँ कड़े जा रही है आज? सवेरे तो ना दिख रही। माँ जा रही है अपनी बेटी के। बेटी के? पर माँ तो कदे जाया ना करती आरजू जीजी के। बेबे, माँ होगी चटोरी, उसने रोज नए नए पकवान चाहिए और मेरे पे भी बने कोना, तो गई। बेबे, इसी तो कोई बात कोनी, अगर तन्ने रोटी सब्जी ना भी बनाई होगी ना, तो खुद भी बना के खा सके है। कई बार मैं ना बनाया करती ना, खुद बना लिया करती, पर छोरी के तो आज ताईं ना गई वा। के कहना चाहे बेबे फिर तू? मन्ने काढ दी माँ घर तै? ना बेबे, मेरा कहने का मतलब यो कोना कि तन्ने काढ दी धक्के मार के ने। मैं तो नू कहना चाहूँ कि माँ मेरे तै नू कहा करती कि छोरी के घर का मैं तो पानी भी ना पीऊँ, और तू रुकण की बात करा है। वो के है ना, आरजू जीजी की थोड़ी तबीयत सी खराब थी, फिर माँ ने सोची ले मैं बेरा ले आऊँ जाके, आ जाएगी दो चार दिन में अपना आप, क्यों चिंता करने लाग रही है तू? के हो गया जीजी का, बताई नहीं तने? अरे कुछ कोनी, हल्का सा खांसी जुकाम है, और तने बेरा है ना, माँ तो माँ हो सै, बेटी की इतनी चिंता हो रही थी, गई सासरे। चल ठीक है, ले आरजू जीजी की तबीयत खराब है, ज्यांतै गई होगी। ले मैं भी फोन करके पूछ ल्यूँ हूँ के बात है, नहीं तो नू कह देगी फोन करके पूछण जोगी भी ना हुई। फोन? फोन के करना है बावली? काम थोड़े हैं घर में, पहले काम तो निपटा ले, और हाँ। माँ आ ही जाएगी दो चार दिन में। चल ठीक है, मैं बाद में देख लूँगी, पहले काम ही कर लूँ। इस सिलेंडर ने भी इब्बे निबड़ना था, कब से आवेगा लेके, मन्ने तो आँच भी कोनी बालनी आंदी। के करूं? ए सुनीता कड़े मर गई? रुके, कित? कित जाया करे? कित आई है तू, नू बता। घर है मेरा अपना, घर आई हूँ। घर आई है? कौन सा घर है? तू तो इस घर ते निकल गई थी। फिर लिकड़ गई तो? फिर मुँह उठा के आ गई। उल्टी ना हंस कदी मैं। के बात? शर्म लिहाज कती ना बची, हैं? जिस घर ते कह के गई थी बड़ा रोब तै, मैं तो जाके अपनी बेटी धोरे रह लूंगी, ना पड़ी पार। बेटी धोरे ना रही, मैं उरे रहूंगी। रही कोन्या, अक राखी कोन्या, धक्के मार के काढ दी के बात? फालतू जबान ना काटे, ना मैं बदली ना हूँ। अच्छा, तो बदली मैं भी ना हूँ माँ, तेरी वाही बहू हूँ पुरानी। निकल ले इब। मैं ना लिकड़ूं। निकल ले। अच्छा, ये हाथ भी चल रहा है। राजी खुशी निकल लेगी, धक्के मारने पड़ेंगे। तू ना माने। खड़ी हो शाणी। हाय बोड़िया, कती ए शर्म बेच के खा ली के? हैं? नू धक्के मारया करे कोई आपकी सासू का? अरे मैं पाँच सात दिन हरिद्वार के गया, तमने तो मैं नू कहूँ सूं, तू जीवे है के? जीवे है? हाँ, तम तो मन्ने मार के छोड़ोगे, मैं जीवन लाग रहा सूं। अर या लुगाई इस घर में शेर की ढाल रहा करती, अर तमने आज पायां में रुला राखी सै। हमने ना रुला राखी। तो? इसके लखणां ने रुला राखी सै। इसने के लखण कर दिए? हाँ, तो सोती बहू ने ठावेगी तो नुए होवेगा। अच्छा, उरे सोण खातर आई थी अक काम करण खातर आई थी? क्यों, खरीद के लाए हो मन्ने? अक नौकरानी हूँ इस घर की जो काम करूंगी? मैं नू कहूँ सूं आड़े चुप हो जाइए बोड़िया। कोनी हूँ, क्या कर लोगे? है बेशरम हो रही बिना काम है, ना ससुर की लाज, ना सासू की लाज। अभी देखेगी तो थमने। हैं? तू तो नू कह थी माँ खुद जा रही है, अक उसकी छोरी की तबीयत खराब हो रही है, जब जा रही है, नू ना बताई कि मन्ने धक्के मार रखे हैं। हाँ, तो ये बेरा पाट गया ना, क्यां तै सिर पर चढ़े है? मैं नू कहूँ फालतू मत ना बोले। नहीं, क्या कर लेगी? तेरा हाथ तोड़ के हाथ में दे दूंगी, करे बहम मत रह। बेटी, सुनीता, रहण दे, या तो बेशरम हो रही सै। तो बेशरम के गैल बाबू, बेशरम होना अरे, तेरे ते बड्डी सै, देख कितना कान कायदा रखे सै। बाबू, मेरा तेरे को लिहाज शर्म, कोई कान कायदा कोनी। अपनी बहू कोन डाटी जांदी क्या? के कहानी है? अरे, तेरी माँ के धक्के मारे सै ना। धक्के मारे हैं? हाँ। मेरी बात तो सुन लो। के बात सुनूं तेरी? और के करके मानेगी? झूठ बोलने लग रहे सारे। सारे झूठ बोले, तू साची बस है। अरे मन हो चाहता तू ठीक सै, ठीक सै, तेरा पहनावा गलत सै बस। यो थप्पड़ तू पर तेरे संस्कार मार दे और ना, तो बहुत बढ़िया रहता। संस्कार तो 1% भी कोन तेरे में। अरे मैं न्यू कहूं सूं, बेशरम तो देखे, फिर इसते तला तला भाई। बाबू, धक्के मारता नहीं, धक्के इसके मारो, इसने घर तै काढो, मुंह कान देखा रे। अरे मन्ने के कहा सै, हरिद्वार जा रहा था, तू जिंदा आ गया के बोल? तो इतने मारा था बाबू, मार के भी राजी तो है। इतने दिन हो गए, मैं तो न्यू सोची हो लिया काम। अरे घूम के कोनी आ सकता के आदमी, तमने मरया सोच लिया। तो बताया भी करे, हम घर में रवां, हाँ उजाड़ में कोनी रवां। तू बतावे सारी बात है। बेटा। अरे बताए काम है। सुन ले। सै तेरे लक्षण है। अरे बात सुन ले। हद हो ली सै, न्यू ले पानी सर के ऊपर का जा लिया सै। के तो इसने डांट ले, और ना तो भाई इलाज मैं करूंगा फिर, फिर न्यू कह बाबू या तने या करी। बाबू, तेरे पे मैं करया जाना वो कर ले, मैं तो लिया के छक इसते और मेरी छोटे से लिकड़ दी, लिकड़ दी बन। ना। कोन रखनी मने, लिकड़ ले। के जाऊंगी मैं। मन्ने माफ कर दो माँ, माँ माफ कर दे मन्ने। तू सही कोनी। माँ फले तने काम ना कर रखे, मेरी माँ के धक्के मारे है और बाबू मारना चाहे है। ना, गलती होगी मेरे पे। बाहर चाल। मेरी कॉलेज की फ्रेंड थी, वा मेरे तै न्यू कहा करती, जितनी अपने सासू ससुर ने दबा के रखेगी ना, उतनी घर में इज्जत रहेगी, उतनी चौधर चलेगी। मन्ने ना बेरा। उनकी सीख मान ली तने। उन तनु बुझ के देख, उनका घर बस रहा है, बस रहा है उनका घर है। तो चला। करना बस यार न्यू। तो होगी गई। रहन दे। बाबू, रहन दे, माफी मांगे है, कोई बात कोनी, बालक सै। और बेटी, तमने तरस आओ इस पे। अरे सीख तो पत्थर ने फाड़ दे, तेरे में भी दिमाग होना चाहिए। अब तू के करण लाग रही सै? कल नै वा न्यू कह देंगी, कुआं में पड़ जा, तू पड़ जाएगी। हाँ, के? और ससुरे सासू की भी इज्जत करनी चाहिए। माँ बाप वो सवा धर्म के। माँ, माफ कर दे मन्ने, बहुत बड़ी गलती करी है, हर गलती के गुनाह करे है मन्ने तो, जो अपनी माँ जैसी सास पे इतने जुल्म करे। पर माँ, मेरे सारी समझ में आ गई, आगे तो ऐसा कुछ कोनी करूँ, अपने बहू होण के सारे फर्ज अच्छे से निभाऊंगी। बेटी, आज तै 20-25 साल पहले मैं भी बहू बन के आई थी। जब मैं तेरे ढाल न्यू करूँ, तो यो घर के बस्या रह जाए। हर एक बेटी ने दूसरा रूप लेना पड़े है, और वो रूप हो एक बहू का। बहू घर की लक्ष्मी हो है। जे घर की लक्ष्मी न्यू ये काम करेगी, तो घर बस्या ना करे, उजड़ते देर ना लागे। देख ले माँ की ममता, फिर भी माफ करा तने। बस मन्ने एक मौका दे दो। ये लास्ट मौका है आगे तो तेरे खातर। आगे तो शिकायत का मौका ना दूं थमने। बस बेटा, ये भी ना सुधरेगी ना। न्यू कहा करे लुगाई मानने तो बाप तै, ना मानने कोनी अपने बाप तै भी। इसकी मर्जी है, इस घर ने बसा बसा रखा है के उजाड़े है। माँ, तेरा हाथ में बात है, माफ करा तो ठीक सै, ना घर तै वैसे तै काढ दे, मन्ने ना चाहिए इसी बंदड़ी। ना घर तै नहीं काढ्या करे, सारे घर तै काढण लाग गए, पर इसमें अर म्हारे में के फर्क रह गया? एक सी बात हुई ना। अरे मन्ने मेरी औलाद तै इसे संस्कार ना दिए कि जो जिसा करे उसके गेले उसा ही करे। हाँ, अरे हम तो माफ कर दी। अरे बेटी, बड़े तो बालकां ने माफ करया करें, लेकिन बालकां ने भी थोड़ी बहुत सोचनी चाहिए। आज तम के करण लाग रहे सो? बाबू, सारी समझ में आ गई मेरे। मैं न्यू सोचा करती, अक मेरा यो पहनावा है, मैं मॉडर्न जमाने की हूँ, पर साची बात तो या सै, मॉडर्न कपड़ा से ना, सोच तै बण्या करे, संस्कारां तै बण्या करे, जो मेरे में 1% भी ना थे। बिल्कुल बेटी, संस्कार जरूरी सै, समझ गई? संस्कार बिना कुछ भी कोनी। तो इब तेरा घर बस जाएगा, मैं जाऊं? हाँ माँ, और शर्मिंदा ना करो, कित्ते कोनी जाणा आपने। न्यू कह्या करे, खुद के माँ बाप तो पाप के होवे सै, अर सासू ससुर धर्म के माँ बाप। अपनी बेटी ने एक मौका कोनी देवे। चल बेटी, आगे ध्यान राखिए। और भाई, तू भी किमे ना कहिए।